बोल बाबूजी के बेटा। हाँ जगह सरवाज तले तो हक के कोई चुतरा पे पानी ना मरले उस सरवाज दुआर पे पानी मारता। आगे सरो झारखंड के झोकड़ा कोयले में से निकलल मुस के बच्चा एके लात मारे में फेंक दबा गाड़ी मने लाछा। हाँ रे दिलपा ते कुछ बेसी नहीं किस बोलत ए से बेसी बोलबे तो बिना छिलले बांस तोरा गाड़ी में धांस देम। अब बागबुर हमरा पल्लार खिसिया तरे खिसिया के पता जाके अपना मौगी पर खिसियो कि ते गोरे बारे तोर मेहरारू उजरे भी तो ई सारा लइके कहां से करिए कुछ पैदा हो गए। बाबू बहुत उरे भी सरवा बोलले बा ओ बे सरवा के ना छोड़ेम। चल चल ना काहे हो काहे लड़त रहलो भैया लड़तारी हम ये हमरा सती सावित्री मेहरारू पर गलत इल्जाम लगौले बा बिना आज मरले ना। रुको मर दे ये सरवा एकरा मेहरारू के संग का कली बारे रे। का भैया तू को जब बात करता रहो जावना के देख के नॉवल बात सीधा ना हो ओकरे पर तू शक करता रहो। देख लो भैया अभी अपना आदत से बात लिखे आवत। अरे रुकबो लगा मर हम पूछत तुमरे काहे पर चैन बारत तू ए सरवा काल घुमा के बतियाओ तरे साफ साफ बताओ ना का भइल बा। अच्छा भैया एगो बात बताओ ई सरो गोरे बारे इनकर मेहरारू गोरे बिया है कोरिया लइका कहां से पैदा हो गल कह देनी तो कौन खराब कह देनी हो। तू काहे कहल तू कहल काहे एक और लइका सियार पैदा होके चाहे बिलार पैदा होके तू काहे कहल। अच्छा भैया तो एगो बात बताओ हमरा दुआर पर अगुआ वाला बार से तो ए सारा के देख के घण काहे जरूरत ना फटी तू अपन काम कर हम समझा देता नहीं समझा दो तू हंगरी मत करो हम समझ ए छोड़ ना इज्जत के बात ना ना छोड़ो छोड़ो ना बहुत गलत बोल ले हमार बात मानो ना तू चलो चल भागो चलो तू अपने घरे चल जा। देखो हित पाहुन तो आइल बान सा कितना जगह के अइलन सा सेट होता कि ना। बबुआ दुहन एने आ तो हई नाश्ता बा हई ले जो पाहुन आवतरन सा घरे आजू आवतर सो। हां हां यही बेड़ा आवतरन सा तो अब की तरह हम बियाह हो जाई कब आवतर बियाह हो जाई मार हबड़ाइए गेल बड़ा जइबा कि ना ये कहां फंस गया भाई नाश्ता धर दुआर वार बढ़ा गई। हां सब काम कर देनी कुर्सी उर्सी लगा दो पाहुन एकदम आइए रहल बाड़न सा। ठीक बा बस दू गाड़ी बाकी बा। हां तो लगाओ जा ठीक बा जा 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 काम करो। अरे महाराज जागलो कहां बोर हो जातन हे जब से घूमे के बा बढ़ाओ बाबू हे पर के बढ़ाओ आई बता के गोद की मर्दा बा बाजा फोरबा का हमार रे मर्द बंद हो गई काई हाथ तोरा के जरे पहले ही जतरा खराब करबो का तू ना हो खराब चालू हो हां चलो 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 आज रे आवे के ओ मत मर दे चलिए अब तो आइए कोई नहीं सर ये घर में आई ना उतर जी बबुआ गाड़ी होने आगे लगा दो आओ लोग आजा प्रणाम प्रणाम बैठी लोगी बैठी बैठी बबुआ देखो लोगी नाश्ता वास्ता लिया वो लोगी देखो बैठी नाश्ता खाते लड़की के शादी करे वाला बा शादी संबंध करे वाला जगह बाटे। ये महाराज तो लड़की के शादी ना होई त पारी के होई हट काहे पारी के बियाह होला। हां तो ओकर ना होला हम पारी के बियाह करे आइल बानी बिना पारी के बियाह भइलू बछरू कहां से पैदा होला लड़कवा के बुझात जे परवे से बियाह होई हमरा इहे लिखत बुझात अभी तो लगो ना देखा राउर सोच भटियारा खानी हो गइल बा हार सोच भटियारा नहीं के हार सोच गलत के बा कहां बैठा सब छोरी पहले चाय नाश्ता करी मंगाओ तनी पानी हम कुछ ना तू कर पेप्सी ना स्प्राइट ना फ्रूटी ये कहां फंस गया बा ए महाराज बात तो फोन पे चल के फ्रॉड चल रहा है कहत ला जे बारा निमन जगह ले जाता नहीं अभी तले पानी के ठीक नहीं खे तो होई पिया बैठी ई महाराज तो मिल रहूगा बनावल घेर पे रहूगा हमरा गाड़ी सुने के पड़ो जल्दी नाश्ता मंगाई पार्टी बोकता एजवा तारलिन घरवा में बैठ के गान मारावत रह नाश्ता ना करावेला हमदे जी का भाई गजब के नाश्ता रो खियावत नहीं तो का भाई हमनी में गोलका बा होलरिकवा संग लमको डलवाले बानी महाराज ओकनी में जाए दी अब हमनी लमका खा के का कइल जाई खाली ओकनिया में लमका डलाई कोई तरह के दीवा दिका बाबूजी हैं यो सारा वो खा के भागेला रहनु हो ना ना वैसन बात नहीं खे हां तो अगर ऐसन बात होइलू हाँ। तो जे मुंह मन खियाओ तो पीछा मने निकाल हूं के हाल जानत चुप ना सरवा चुप ना तहनी के यही के मारे तो अगुआ आवत नहीं खस जो बात नाश्ता महंगा बा ए जो ना जो कुछ कहत रस का शिकायत कुछ कहत का कानु बतिया त मुंह हंग कहत एकनी के कहीं ले जायला नहीं के देख बानर खाने बुझाते के एकनी के मिलले नहीं के का कहिलो
नया कोनी के इंजन बखी चलता रहा हमने का तो पुराना तब नाश्ता पानी तो हो गई लड़का के बोलवा बोल जाओ। ए महाराज घाम में तो ओबरा सब पका के रख देनी। हाँ हाँ पहले हिनके के डोलवाई या तब लड़का बोलवाई। अरे बाप रे बाप। घाम लागत है साँच है ले चली है ने। हाँ तब अगुआ जी बोलवाई लड़का। हाँ हाँ तन लड़का के बोलाई। समय कम बा। हाँ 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 चल चल चल। बाबूजी निमन लगत नीनू। हाँ हाँ निमन लागत रे सार चियार मत जो पहले प्रणाम कर। बाबू केकरा के प्रणाम करे? अरे अपने ससुर जी के प्रणाम करो। प्रणाम। ए अगुआ साहब हमारा तो देसला अंडा दोनों बुझाते फोड़ दो। अरे महाराज गोर कर फिसिल गइल गिर गइल ओसे कोनो बात नहीं तनी। हमरा तो बुझाता लड़का कटासे बा। ना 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 ठीक बोला के देखो नहीं कितना बढ़िया हंसमुख चेहरा भाई। बबुआ बैठ जा। लेकिन तो ठीक से मुछो नहीं जमो। हमरो तो बुझाता लड़का बड़ा छोट लागत। अगुआ जी लड़का बड़ा छोट। अब आग महाराज लइकवा नु छोट बा रिमोट ठीक बा। चिहु कल कलार बने जन पूछे के बतन पूछी ना। बबुआ एगो बात बताइबा तो तहार बाबू कौन काम करल है? देख रे। देख रे। हां माई का करेली? तारा माई का हमरा का करे? बबुआ मार दे। अगुआ साहब हमरा बुझा दम धरी ई तो फटी टूरले रहल। ए महाराज तरगो त लाल ओकरा माई से का करे के वजह ई सब वाला पूछता नहीं। हमरा बुझाता फेट फाट बा एकर बिया नइखे निमन बुझा। बियाह शादी करे वाला बात हो। फटी टूरे आ गेला कह तारा कमी नइखे। ठीक से बोली बढ़िया बात। अरे तो माईए के नु पूछनियो जे बियाह करे आइल बनी रौरा बढ़िया से बोले बतियावे। एबरा लड़का के माई मास्टरियो करतिया आगनो बाड़ी में जातिया एबरा जाके सोच वही बात सोच ठीक बा बतिया। हम बात तो निमन पूछनी हां ओकरा से तो बेसी तू गरम हो जाता रहो। ना ना पूछी लड़का से पूछ। यहाँ का दोसर बुझा गइल। दोसर बुझा गइल। यहाँ का दोसर बुझा गइल। अच्छा और कुछ पूछेगा बाकी पूछ लेनी। ना अब तो ठीक लागत ये कहाँ फंस गया भाई मैं। नइखे दिल धा। देखे दिल धरा ना धराई ना धरा के देखी। तो हमार फटी टूरता तो लड़किया के छोड़ी चलो बेच के पी जाई। ना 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 ओकरा माई पर चल गन हेते से तनी खिसिया गो। अरे पियला मुंह में के फेट फाट में के हम ना बियाह करम हो दादा। ना ना भागो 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 सुनी त महाराज भागो भागो सुनी ना है ना आई ना महाराज। बड़ा दाव पेच बाटे दादा। बाबू नाच ए महाराज रे वो नाची। अरे का भइल? अरे नाची ना महाराज नाची नाची सारे। अरे का भइल हते महाराज? गोइल बियाह कट गइल और नाची एहू चीज जानवा ना बिया होई छोटका भईवा के हमरा। अब लार होई।